हरिभक्त परायण गोविंदजी महाराज हमारो ससरो, सुंदर असो भजन, आपणे कॉमेडी, आजो कार्यक्रम रंगो भिया, से आनंदी आनंद वेरेचा। असे लोक खुश वेरेचा की कालेर ऑर्केस्ट्रा येर हुंडा काई चीचा कला। हवा। घणे खुश वेगे। मस्त वन भी प्रेम देरेचो, मन भी प्रेम देरेचो। अन म तो कुछ बात दरवर्षी तम भजनच रकाडते जाओ। ई काई कोनी पडो दुसरे फालतू धिंगाणेर माई। कतरी मजा आरी छ। एकमेकेर एक घेवाण देवाण चालत। अरे मन मत बलाव। मन बलाव करन कुणी, मन मत बलाव। हिंदुस्थानेम बकम से महाराज छ। तमार नाही छे रे। म काई छेनी, म तमार गामेरो एक दत्तकच छू, मन नाही बलाय तरी रीस करेवाळो छे चा। सवार मांगे। पण भजनेरो कार्यक्रम रकाडते जाओ। ये मजा छ, ई हरिनाम छ। हा। एर माई कॉमेडी चालच, देवे धर्मेरी वात चालच, कशी आपल्या कसो बोध आचो ज्ञान देरेच, समाजेरी वात बतारेचा, काई गीता भागवते माईरी वात बतारेचा। अरे जहाँ ना पूछे रवि वहाँ पूछ गए कवि, अन वो रांग चले गया जी अनुभवी। कोनी काई? वा। एक एक पॉइंट आम्हा समाजे सारू विणविणन लाताणी दाचा। हाव ने। हाव। वा। हम काई ताल करन बेचारेचा, ये ताल बंद करा। हा। अन आचो तालेर माई आवा। हा। आपल्या याडी बापेर बापतेर माई सुंदर भजन बोलो। हा। येन कच कलागो जुळाई। जुळाई। हाव। अरे तार जुळाई। काई सालेर एकच जुळाई। नायक तोन एक वात कूचू म, तू कवी छी ढेर। कतराक शिको विचार मेनू तार कवी। मन आम्हाला विचार होतो। PSI long form कवी। लॉंग फॉर्म कळच? पहिले फेरीम कहू डिफॉल्ट काय केलं? थांब दर्शक तू। वो काय काय को NN triple N, वो कतीन शिको तू? PSI long form आहे आणि काय आणि शाळा शिके म्हणजे से नोकरी लागी हानू रेनीच होती। और हेटेरो एक तू देखो काय मार काकाच धेगावत। वही भी शाळाच। वही भजन कर रोज, भजन छोड देणू छे। तू वसंत राठोडचा खेरडा, थांब ना साहेब। वसंत राठोड खेरडा वाळो मास्तर छ प्राध्यापक मन क्या भजन बोल रोज। बोल रोज। बोले तनी जोत्या तू कसं बोला? तू कतरा शिकमेलो छे? मग डोकरा अतरा शिकमेलो। तू जतरा शिकमेलो जतरा। शिक्षणेर मत जायस वाट तू। आपण घेच कोनी आपण। भजन कीर्तन मन आहे नाही, पण हो मेरा आज जरा जरा काका। कारण भजन को याडी बापेर बापतेर माई। हा। याडी बापेर शिच्यावर सेवा करी चाणो। जरूर करे चाणो। अन सेवा भेई चाणो गरजेर छे। वा वा। नतर हमार जवान कती कती सेवा कमीच। ये गामेर जवान आचेच। हा, डोकरार सेवा खूप चालूच करतो। पण डोकराच क तू आब तू जमाई ससरो को म्हणजे मग चल। ये ना आचो धोरण। अब हमारो मेंबर आत बेटो छ, मारा की हुंडा गेर वाच। जमाई, जमाई केन कटला काढो सुन। ए छोरा। मेंबरेन सुगर वेगी। हा। चहा जमेनी। हा, हा। साकरिया जमेनी। जमेनी, मिठो जमेनी। और जिजावर 1.5 किलो सेप खरावच सेवाच वर। म आखीती देखो छु। पण तार ससेन कतरा खराव तू देख। आवर दी जिजावर कर्मचारी। कर्मचारी ढेर छ, पण ही कर्मचारी एवढीच रचनी। पण कती कती जवान हमार खरोखर धोका देरे छ। अरे चावळे पद्धत काढो से। कारण भजन को। हा। भूल गे जवान साडी गाडी माडी मा, माडी मा, माडी। करण वेला। ये भूल गे जवान साडी गाडी माडी मा। सुंदर असो भजन बोलो। हा। कुण कच कलागो कुंडलिक सेवा कीदो। वा। कुण कच कलागो? ध्यान छे गे तू ना। रोहिदास सेवा कीदो। हा, वा। हा, वा। कीदो करन को हुशार डोकरा छू। वही भी सेवा कीदे। हा। आणि यही चीजावर सेवा कर रे छ। कर रे छ। हा, वा। आपणेर देखो तो मंदूर जाय दाब। भूलगे जवान सारी गाडी माडी मा। हा, करण। करण वेला पडरे बाप याडी मा। याडी मा। हा, पण एक एक औलाद, हा। हमारे मेंबरे सरीक औलाद घर लातान किलो किलो सेब खरावच। खरारे, अंगूर खरारे। वो औलाद चावच शुद्ध बीजाच्या पोटी। फळे रसाळ गोमटी, आंबट चिंबटच्या पोटी, जन्मे चोटान चोटी, थावरी सोमवारी खारे बोटी, केरी वठान ले जारे चर लोटी जोत्या। भूलगे जवान सारी गाडी माडी। ओ गुरवावरे मुकाबे याडी, लार लार भाजी। वेळ कोनी मारी घर हाते खाती जारी भाजी। आभाळ गरज मेघ वर्षा। आभाळ गरज मेघ वर्षा। तोन गोकी गोकी हिंडी याडी झडी मा। भूलगे जवान सारी गाडी माडी। लोकुर वावरेम कामेन याडी लार लार धाटी। वा, वा। घर कोनी मळी वेळा वोन हातेर माई बाटी। वा। पण वो तो समय काई? कसो? आभाळ गरज मेघ वर्ष। हा। आभाळ गरज मेघ वर्ष। ए बाळू, ए बाळू, ए पिंट्या। तोन गोकी गोकी हिंडी याडी झडी। मग करण वेला पडरे बाप याडी मा, याडी मा। करण वेला पडरे बाप याडी। ई भूलगो जवान सारी गाडी माडी। याडी बापेरो जवान भिया उपकार फिटेनी। कर चलेगे कमाई तोन मरताणी भिया खुटेनी। ई छोरा कुंभी वाळो गारो लाडी मा। अरे भूलगे जवान सारी गाडी माडी। आई वे पारितोषिक याडी बापेर भजने प। हावा, हमारो भीमराव भिया, हमारो मोटो भाई, एर सामुती 21 रुपया पारितोषिक छ। खरोखर जवान साडी गाडी माडी न गुरे चाणो। हा, गुताय न चाणो। हावा। वा, वा। करणी छोरा बंजारा ई चॅनल वाळो आज आता रेकॉर्डिंग कररो छ। नयन राठोड। नयन भाऊ राठोड। राठोड छी? छोरा बंजारा। हा, नयन राठोड। नयन राठोड चॅनल छ छोरा बंजारा। वा, वा। कावन दुसरो नाम आयन वाढर काई? आय वाढर नी। पण वो समाजेर भूषण छ छोरा बंजारा। छोरा बंजारा। हा बा। बंजारा देखील कसं असत तो। बाजुरो एक। अब जन मारो ससरो मन केरो, तू कोरी कोरे ती चमकी छी काई, तू अतरा डरपोक छी काई। अनु कोनी ससरो। तू होतच का फसरो छी बस। आता भलाई गामचं येंदु ती मिळण मिसळण रच बोलो। एंदूर सोबत रच, एंदूर सोबत बाती खावच, सोबत से व्यवहार करच। हाव। तारकन पिसाच करन शेरकन छे बडा। काय रे? विरोध कोनी करणो मन। हा, विरोध ना करणो। म तो केनो तार पुतळी वोळच, रातभर भी सदेर रेईनी वो। अन वर मोठे मोठे लकडाती बाळ्यावाळा थांब एकदम। ना सदरी दादा तू। सनकाडी लगायला। कारण हा। आजेर समाजे सारू करणवाळा व्हाच। जरूर। डुबती याजन देखविना डोळा। म्हणून करणवाळा येत असे। कारण बंजारा, हा। ई छोरा बंजारा। हा। अब तरी बंजारा आओ होशेमा, आओ होशेमा, मारे। हा, हा। ए अब तरी बंजारा आओ होशेमा। खोसो, पण खोसो छो कत? स्टेजेप। स्टेजेप खोळो खोसन जमेनी वो। ए भोकणीओ, तमनेन काई आवछ? अरे वांदर कत? ए वांदरीओ, तमनेन काई आवछ? वांदर ए भोकणी वांदरी केर नायक छोड द। अन वांदर कतरा कोस मेलो तार ससरो मको। प्रत्येक वातेन का जी वांदर हानू किदो, वो वांदर झाडे चढगो, वो वांदर वावडी। वांदर कतरा छ काई, वांदर खाव छ काई। आजो होशेमा वेळ गमा मत। खोळो खोसेमा खोळो खोस, पण खोळो कत खोसोडी छी? आंध्रा, आंध्रा में जाता चावळा खाकन बुद्धि पलटी है की और। अब काई करे रे, बुडे वारा वर्ष। मेमरी कला। मन केरोज कतरा शिको। हा। तू PSI मन लॉंग फॉर्म के दपस के दुसरा। अब तारी बंजारा, आओ होशेमा। ए भाई बड़ा लड़ाई कर रे, तो लड़ाई कर रे तो। उठ बरबादी, बड़ाई मार रे तो, बड़ाई मार रे तो। जरा बरबादी देखो तमा देशो देशेमा। बरबादी बड़ाई मार रे तो। भाई बड़ा लड़ाई कर रे तो। जरा बरबादी देखो तमा देशो देशेमा। उठ परबाती बड़ाई मार रे छो। हा। मन ज आवछ करन मार ससरो कछ, ए वांदरीओ, तमनेन काई आवछ, मन ज आवछ। छाती लगा लगा छे, छाती पकड़ेगी बड़ा बड़ा। तन काई जायनी नायक, 50 सालेती भजन देखरो छू म तार, ऊच दांडो छ न ऊच कराडी छ। ऊच कराडीती तार हम लकडा फोडेवाळा छा। आयनी तोन। तू कता जाईस? हाव। तार मेमरी से डिलीट वेगी। फक्त एकच वात छ तारकन, तू मुज्जर होणार लेकिन गांडू नहीं होणार। हा। फक्त मुजुरीती चमकायची, भोकणीओ। तम कुणसे देखणीओ। तम कुणसे देव, अरे हमारी वोच देव छ। हाव। तू काई भाटा फोडेवाळो छी काई? हमही गोरमाटी, तूही गोरमाटी। तार कुणस देव छ? निलेश प्रकाश चव्हाण। निलेश प्रकाश भाऊ चव्हाण। 10 रुपया जिलेवाले, 10 रुपया डपडा। हा, डपडा हमारे श्रावण सुतारेन 10 रुपया आणि जिलकरीन 10-10 रुपया। टाका तो। पाच पाच दोई लेला। आणि उद्या मागू नको, ते घेऊन जा तू। अब तारी गोरमाटी आओ होशेमा। अरे मैलो गोरा करा रो खोसरे। आदि रे तारी का जिम जिम देखले। तारी माई रो गोरा, तार जबरीती खोसरे, आदि रे तारी हम जिम जिम देखले। मत पिले तारी पड़ो रे काजार भासेमा। अब तारी गोरमाटी आओ होशेमा। तमारो आरक्षण खोस लिदे। आरक्षण कळत काय रे तू? किमी बकू करो तो N N N team team team. This is why. अरे म बोलरोच काय तोन? ओवडी हात बता, ओवडी। पच्चर नाना। अना ये नाचो थोरे। नाना नाना मत कर, मस्त गाणा गा तू। अरे हमारो छोरा, हा। एक सर्विसेप काही लागो तो अतरा कागद जमा करणू लागच। करणू लागच। कालेन मार काकार छोरान घर मेल दिने। हा। जात पडताळणी करण लागो। जात पडताळणी इंग्रजीम काई कच रे? Caste validity. हा। वाह। अब काई नोकरी लागो काई? अतरा वेला पडरे छा हमारे माई, वा। तरी हम आंखी लगान सुते वेरे छा। का निंदेम हम होशेमच छेई छा, हा? हम निरा खोळो खोसेम छा। हा। अरे खोळो खोसो र, पण खोसो छो कत? वरी वेळ रच। 7-8 कोटी केरो छ केना। अरे वेळ लागरी रे गवेना। अरे ताळी देखो आजी जैसे जैसे बा। करण म आलडारो छू, जागो। ए गोरमाटीओ, जागो। जागो। आणि जगाव। आणि जगाव। कते लगस गायवाळा छा? कते लगस कते लगस केवाळा छा? कते लगस मुकाबला करेवाळा छा? अरे कते ताणी मुकाबला करेवाळा छा? तम थांबो दी दन, तमार मुकाबला लायरी भरन आवाळा छ काईक दनेन। हाव। बंदी आवगी मुकाबला प्रिया। आज तो आ रीती मत को। निलेश चव्हाण सांगू। हमारो निलेश चव्हाण, हमारे डपडावाळेन, हमारे श्रावण सुतारेन, बंजारा भजनेर माई ढोलक तो बजावच। हा। पण डपडाम सुद्धा संगीत छ। सवार घुगरा लिया तू। कोनी आणो कोनी। नानक्यास गुंडास मग। पूरे भारतेर माई 10-12 कोटी, 10-12 कोटी। कळना सेठी सेठी, कळना सेठी सेठी। आखिर पडले काटार पासे। 10-12 कोटी, 10-12 कोटी। मतदानेरी तारी पेटी, तारी पेटी। अब तारी गोर भाई आओ होशेमा। मारो घर जिंदाबाद, मारो तांडो जिंदाबाद, मारो तालुका जिंदाबाद, मारो जिल्हा जिंदाबाद, मार भावकी जिंदाबाद। वो आयो होशेमा। भावकी सदरगी काय मग तमार? ते तालुका जिल्हा भक्कम दूर छ महाराज। तम एके मिना माहिती 20 दन बार रोच, तमार भावकी कत छ मगो? छ जागे पस कती जायनी बिचारी। हा। कारण ई छोरा जागे चाणो। हा। ई छोरा पहिले घरेन याडी बापेर सेवा करे चाणो। ओ घरे माई रेवाळ भाई भेनेर सेवा करे चाणो। जरूर करे चाणो। हा। छोरा खेतीम काम करे चाणो। वा, वा। अगर खेतीम काम न काई किदो, हा, तो शिक्षण शिके चाणो। शिक्षण। ई मारो घर कु प्रगती जाव। हा। ई होशेम आई चाणो छोरा। विकास। हमारो छोरा होशेम छे। डेव्हलप कुये, डेव्हलप। डेव्हलप म्हणजे आपल्याला कळेल। आप ढोलक लसराव। हमारो छोरा आरो कोनी होशेर माई। जरूर आरो कोनी। वा, वा। हमारो छोरा काई कररो छ? काई कररो बे? हा, नशा कररो छ। हा। हमार छोरा मोबाईलेम काई देखरो छ? काई देखरो छ? लुडो देखरो छ। लुडो? ई लुडो काई छ रे? कवड्या वाळो रमत गड्या लुडो। तू एक काई कीची नी आजी? ऊ एक छनी पबजी रे। ऊ एक पबजी। ठा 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 ठो, ठा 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 ठो, पेट्रोल झाला, मेला। ये त्यांनी पेट्रोल जरा, मार फुफीर छोरा जे करू ना। तुले अंगार घालेर गुल जाव, पाणी तातो थंड वेळ जाव तरी पबजी रमू कर। हुशार बणो, शिक्षण वाळो बणो। हा, मातेवान बणो। हाव। आप काई छे चा, लकडी चलको जमानो, आप लकडी जमानो छ। हाव। लकडी, लकडी म्हणजे शिक्षण। तो काहीच कळीन बळा, तो ते एकही वात केस नाही। अरे पण मन कसेन किस तू? कारण ए जवान, बापेती मत लाड रे, याडीती मत लाड। हे, हे, हे। तोन खराई, तोन खराई। नव नारीरो दूध पराई, दूधे पराई। तू तो सुकाना, ए, तू तो सुकाना, तू तो सुकाना वेगी रे काळ काळ, याडीरो जीव धड धड। कापिले ना गाडीचे बड बड। बापेती मत लड, याडीती मत लड। कापिले न करोचो बड बड, याडीरो जीव कर धड धड। वा, वा, वा। कापिले न करोचो बड बड, याडीरो जीव कर धड धड। कारण ये जवानेन केरच शिको। वा। शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केगो। एक माटी र, वोर घर काही कमी कोनी र भिया। वा। हा। जरूर। 100 एकर जमीन। हा। 10-12 एक बाया। हा। चार पाच एक भेसी। पण छोरा शाळा शिको कोनी। जत होत वावरेम बोर। पण छोरा शाळा शिको कोनी। शाळा कोनी शिको। हमन माटीन काही वाटो। हा। छोरा तो अंगुठा बांधच, पण छोरी शिक्षणे वाळ लाणो। शिक्षणे वाळ लाणो। हव। जरूर। छोरी शिक्षणे वाळ लिया। हा। पण छोरी छोरान को केरी। हो। चाल कलागो, हनीमून मनायन जावा। जना येन हनीमून कळेनी। जन ई कुक, हा। हनीमून कोनी, पंढरपुरेन जावा। हे पंढरपुरेन जावा कलागो। अब छोरीन वाटो काहीतरी देवे धर्मे भाव एकला येरो, एक पंढरपूर पहिले येर इच्छा पूर्ण कर दो। कर दा। अब पंढरपुरेम चले। चल गे। छोरी शिक्षणे वाळ। हा। अब वो पंढरपुरेम फूल गिल देख लीधी छोरी। हा। अन छोरी को इंग्लिशेम केरी। काय केली? आहा, या क्या वंडरफुल। या क्या वंडरफुल। हा। जन छोरा केरो, तिका वंडरफुल छेनी, पंढरपूर छ कलागो। हावर शिके कनती हानू वच, वोर सारू शिकणू लागच। असंच बाबा जुत्या हो। हाव। बापेती मत लाड रा, याडीती मत लाड। रागिले ना करो तो बराबर। ए! हा, हा। हा। ए! तिन्ही जागे तुझी याडी। तिन्ही जागे तुझी याडी, पेटे सवारी दोन। अरे रातभर रोयो नींद आई कोनी वोन। दसवा बाळा, दसवा बाळा, दसवा बाळा कराचा खड खड। कापिले न करो तो बड बड। मार ससरो कच, मार यमक देख कच, मार जुळाई देख कच, पण तार जमाई आवाज देख ससरो, तोन खात जाऊचू पकडन। एकदा नरडो फाड बेन रे। तार ससरे गलेनीच वाटोस ना तू। मुंडे मुंडे लकर लकर मिठो दाक मटक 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 बोलली छी, पिसा कमान हु बुंगळ जायची। भजनेर काय हो? ए, सुट्टी कनती आलडाव जायन कच भजन। अरे महाराज। हवा। भजनेर काय होलं का? ससरा जमाई खूप आचे जोडे तो। आज काही चेस करण आयचो काय तो मूर्ती? पावभर बोटी आज सेकंडच नाही आज। ए, हो, आता कोनी कोडो। कारण, हा, आजेरो जवान याडी बापेर सेवा करी चालू। करी चालू। मग तो ऊ जे पाऊल वटारो छ, हा, वो पाऊले पाऊले मचा, प्रत्येक फेरीन चाल रो छु। वो काही साधा छे। हा, ऊ साधा छे चा। विदर्भेर कॅप्टन खरोच छु। अन वात खरच वर। तू ओरलार मत लागे, आपणे सरी काही खागोन हांग दिनो। हा। काय छे दादा, जाण जाण हसी मजाक, तू बिडी पी। नाईक साहेबेर लोक राग खागे भिया। हा। नाईक साहेबेर राग खागे। राग खागे। अन तमार जोईर खायेवाळा। पण येर रागेन देखन लोक धासेवाळा छ। धासेनी बापू। बेटा लागो तो निकळेवाळो छेनी। ओ रागेन तो जतन करन रखाडेवाळा धाम पावे। कारण, हा। ए जवान, हो। हुशार रे हुशार। हुशार रे। अरे हुशारीर वेळा आई छ। जरूर छ। हा, जो थोडा नीट आतो विये, जो टक्का कमातो विये, वोन सर्विस साब काफी करेवाळेन छ काई। एकच भजनेन 17 वर्ष बोलेवाळेन छ काई हूँ। हा। भजन कडी तो जोड रतो। हा। हमार कसो इवे तुटको फाटको माणिक महाराज, पण दररोज एक कडी जोडच का? भजन काढू छु भजन। वर ससरे वावरेम जान काढच। हा। ई ससरो कोनी। हा। तोन बकम ससर चला। बापेती मत लड रे, याडीती मत लड। ए काबिले न करो तो बड़ा। हा। ए, ए। हा। सारी उदारो काम कीदे, गोधन काढे भाटा। पंधरा पंढरपुरे दान काढे साटा। ए, गोधन काढे भा, गोधन काढे भा, गोधन काढे भा, मारो तो चढ़ चढ़। ए! जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब।